सर दिखा ले तनी खा के तनी मीटिंग में जाते त बाजारों में से कोइले हो झोरवा ले लेम ये बड़ा भूख लागला तनी से एकदम जीव के जंजाल कोइले रहती है बुढ़िया जइया मुआ तू ठीक नु अब तो देखम न कूर करे ले ओकरा से बेसी कुराई हम ओकरा के देखब थूकब जहां बोली तो झोटा पटक दे प्रणाम पाहुन जी खाई कोनो दिक्कत नहीं है खाई खुश रही पानी उनी पीली चली अरे कोनो दिक्कत नहीं है तब सर के समाचार कैसन बा सब ठीक बजनी हां अपन बताए बिना फोन उनके कैसे आ गनी बढ़िया से आवत जाता नु कहे के नहीं थे तो आप सब बताई सब ठीक बाजी सोचल आनी कि चली तनी घूम ली जन रगो सब कहे लागम जा कि कब पाऊ ना आई ना कबो ना आई ना हम तो मीटिंग में जाता नहीं दीदी घरे हो हम हां हां अच्छा ठीक बा कोनो बात नहीं पूरी दूर पे ना रही ना माई जी त टाइम बा घूमे से दूसरे घर के एथी करत रही अच्छा जाए दी छोड़ दी बूढ़ पुरानिया हो गइल बनुआ के 10 गो आदमी का आदमी हमारे हाथ में तो हमारे मर्दे नहीं थे तो हम दूसरा के का धरे अब बताई महाराज रोग हाथ ना लुरगोर बानिए तब रोग पे मरद का अब जाना तनी नु कि जेकर आदत रही नली में मुंह मारे को गंगा में कहां ना नली में ना कराही में मुंह मारे उहे रौरा समझ गनी अरे कहीं जन हम का नहीं की समझ का ले गनी इहे ह ले आइल बनी जान नहीं की ऊ ना आइली है ना कहां है अब ओकर एथी बा जब से ऑपरेशन भइल तब से देही ओकर चलता काम करे पर फिर रौदे ना जन नियति ना अब हमरो घरे कहे लागल है कि ले जाई माई के कब फोन उनके जन लागत कहले हो खम यहाँ के तो दवाई ले बेटी है तो सही नंबर ले बेटा बा बेला उज में नंबर लेके चलेली पुरजी कि चलेली गांव टोला से धारवावत ए आदमी से नाम कहूं बोलेली ठीक नु जानी पाउन जी और रउए बताई रौरा तो बीच बीचवा आई रौर ना माने सब कोई खातिर रौरा बरोबरे बानी रौरे सही सलाह हमरा के देहब जानी मान ली के ओने सब काम धाम करत है गोबर ले ले बहारन ले ले 3-3 गो गाय भैंस करे पर रखले भाई आ हमरा खाए खोजताड़ी बताई त गलत बात बा कि ना का गलत का सही तो गांव में का निकल गइल बनी वहां के का जाने और सब बताई हो जाके सर समझ ठीक और माई ठीक बाड़ी हां माई के कोनो बात नहीं है माई ठीक बिया बाबू ठीक बन भी अपने कब से बहनिया के छोड़ के बियाह करब जा ई होई अथी में नवंबर दिसंबर में हां अच्छा देखा बोल बलाई क्या हां लइका देखा तो कहब ना कोनो दिक्कत नहीं है हां ओ को खातिर मत सोचम बड़की जानी ना है हम अपने फायदा के बारे में कुछ सोची ना ना रउआ में देखी रउआ में उहा में बहुत अंतर बा रउआ खड़े खड़ी संस्कार कुल झोल के ला आवत नहीं बैठा ना आवत नहीं कोई साला दमाद आके आजा ना बैठल पड़े कोनो इज्जत नहीं करे हां हां दादा आवत नहीं पाहुन जी रुकी रे घर में ढुक कहती आवत जाती है कहती कि आवत रहे दी मीठा पानी का देतनी आइए पाहुन धर दवाई करके धर ले जाई बड़की दीदी की हां खा ले सांझे के आई मुंह में हम के उठी ना पाहुन तक के बंद करके हमरा सुनै के उहे के बंद करेलन संगे कोसन लगावा देलबन दिन हमरो पार्टी लोहा के गेट हमू लगावाई लगले नहीं खेला का जाई पाहुन जी लगा के जन्नी लकड़ी एगो कोच ठीक नहीं जे पहले नु पानी लगा खा पी के आराम कर सकिना ठीक बा आओ तनी हमर लेट होता पाहुन जो ना अरे के दम जाई आई हई देखा हई आवत रही पहले बिहावा नए नए भई रहे हई बाल्टी के पानी लेके दौड़त रहे बर्फी मिठाई एकरा खातिर लावत रही और अभियो लाइल बनी आ देख आज साला जो सही अलगा भइली सन पाहुन बुझाता के कनी के पुसर बुलन एगो त दुलरु हमनी कनी के पाहुन बनी कम से कम हमरो की इज्जत करे के चाहिनु हमर सास के कैसे कहती है अरे हमार त सास से अनहरो रहनु त हमरा के टोके कानियो मीठा पानी दे दिहन तो हनी जनी का दे बुझा अब तो जनी से देखना लेनी के कितना तो जनी से हमार चली ना चली हम बड़की घरे तड़की घरे जाई जाता नहीं दालानी में हमर जब सास हम तबे हम भेंट करम हमारे दादा पहाड़ सहार में जाए पर अभी गहुमा फटक के धो के डाल देता नहीं फूल ले ना जाए बड़को कहाँ जी कहनी बोली कि पाहुन आइल बाउन 10-11 बजे के हो आ खइले नहीं खाना तू ना खा देलो उस बाजार ही गोइल बिया अजी तो हमरा घरे आइहन तब नु आइहन तक आइल ना रहल हम तार लइके ना रहलिया अरे ने हवा तन पूछा त मीठा पानी नहीं देले हम और हम बतावन
काची रे फूफा नहीं रहन खराबा तो तू बताओ फूफा तो हमेशा हमनी घरे खाई हन चाची घर नहीं खाई देबे गे सुन कहनु कौन खराब कहती है उ ना खेदीत निक बनैले रहे एकरा खाए बढ़िया आहो मौगी माने हमर दामदा भारी हो गेल हो अलगा होते बैठी आय? रौरा ना बुझाला अच्छा ये बताई कि कौन में गलती काम कोई आ जा एकदम गलती बा माने हम हमार त कुकुर सियर के बंटवारा भइले बा के एक संग तारा में त एक संग ओकरा में आ माने हमरा हित न त एक तब त हमर कुछ नहीं खेनु तही तो ना तक एक दिन उ खियावसी हम खियाई त उ ना रहली सबेरे कह के कोई ले कोने खा ले त तू लोग के पूछे ना जाए पहुना हमरा अभी ले उपास से बैठल बा ने हैं का हो गई थी जब उ देखी झूठ नत बोली हम सब देखत रही सब सुनत रही खैलस या गप गप अपन सिकरी चढ़ा के चल रहलस या बाजारे अपन के जाने कहां गोलस या परस लटका के माने हमर दामादो के मीठो पानी ना मिली खाए को पानी कुछ कोनो आदर नहीं खे दुकान नहीं खे अपना रे तुम्ही के लाला पर गुल धन दौलत के हो दुकान नहीं खे के जगह खा ले से एक दुकान पर सिंघाड़ा पकौड़ी के चलता है खूने फेंक दे बुझलू तू बोला कर बेल तारो मर गए इन भीतर तहार त यही तरी भौजे करे सन मैसा न दुगो देख माई गाड़ी दे दिया बुढ़िया गाड़ी देती है सना कुल बनिया के चुपचाप रहू तो तोरा जाई लकलाई दे की दी एकर लकलाई की फूफा के हइसे ओकर गोड़ धोवाई थी कर आज चिना त अपन ना करे हां चिरम ना चिरबू। फूफा का हमरा कर न कह न हमरा के लेके आइल बोल लावेलो रौरा के पाहुर पुड़ी आइल बा ओकरा खातिर मिठाई आइल बा हमनी खातिर कहे का लेवेलन माने तार तो लोग झापका ले कहीं झापरा तब तू लोग आदर कर बुझा हमरा धी दमाद के हां न त ना कर बुझा त तारा नहीं हरो हमरा त ना मौसा आवेला आवेला त कपड़ा लेके आइल हमरा खातिर तुमरा हमनी के पूछी ना जा तार मौसा त खूब रुपया होला ना अपन ढाकाते नहीं के चुतरा दूसरा के चलत रुपया दे हाँ के कपड़ा तब न दूसरा के जाना हाँ। तब हिटाई जाते न इज्जत ढाक के लेके चली इनका त भरले बा तब ना भरल नहीं नतिया के बेटा बालू को ही गरीब बंटवारा में 5 कट्ठा खेत अपना के निकाल ले रहती त हमर कुकुर के हाल ना भई रही आ हमरा धी दमाद के हसे ना हाल होती के हे दुआरी के हो दुआरी मार चलत ना आदमी हमरा पता के कुछ मत पूछिए जान जो बुच्चे तोर मामा आवस नु त हमरा के हाथ ना गरी आवस आ ई आवस नु तोर फूफा पराठा पूरी हलुआ बना बना के देत रही आ दिनवा जला गुना भर पड़ेला ऐसे तुम ना पूछी माई यही तो हनिया से केहू ऐसा ही ना बदलेला केहू के विचार ऐसा ही ना बदलेला जान जो पूछिए मत खयन चाहे ना खयन खाए बना के रख हम दिए के पूछम आ जोनो सोचत रही कल गिरवच बने के ना बना खयन लोगन के तरकारी बना के रख दे मार बच्चों का बना दे खा लेम हमनी के हाँ तनी जो उनका घर थी दे आओ तो कमंडल मंगली है दुधोला हाँ हाँ दे आओ तड़ी टमाट के आदर भाव करो आदमी मुंह ना देखल का कहीं हमारा चलते हमारा सास के कतना ही बोला तड़सन बतावे एगो भतीजी बिया ओकरा खातिर हम 200 रुपया लेके आइल बनी कि गोड़ उड़ लागी बोली त दे दे मगर उ ते कनियो से पीस बिया हाँ तो ठीक है कहला जैसन काकर वैसन बिया वैसन माई वैसन दिया जैसन सीखती है वो सही नु सिखावती है पाहुन हाँ धरे जाए दी काहे रुआ हाथ में थी फेरा में पड़ल का बानी कही? हम जाता नहीं जल्दी ना ना और कोनो बात नहीं के भेंट मुलाकात हो गनु सर समाचार हो सुनी तो गनु हमार बात सुनी पहले रौरा ऐसे कैसे आई हमारा दरवाजा पर कुछ खा पी के ना जाए ओकनी के भाई बाप आवत त मार पोलाव तड़का बनत हुए हमार दमादी त कुछ ना खाई पी अरे देखिए एगो बात कहतनी भात के प्रेम ना होला बात के प्रेम होला अगर बात अगर प्रेम से बहुए तो सब भाई ठीक बा। सुनी है जाए बाजार पर अथी कुछ लेके अरे हम ना अपन रहे शिकार बिना। बनावता नहीं चली छोड़ी ना। अपन शिकार ले ले हम 50 रुपया के प्याज हम टोला महला से लेके चली डीह पर हमरा अरे बनाई महाराज के। धरी उतना एथी नहीं खे काहे रे भाई पैसा हमारा के दे तो हम ना लेती बजरिए ले ए नती तू नहीं बोला तो ठीक रही जानला ना तो हम अब फजत कर तू ही अब एगो बाकी बाबो तार में हरा तार भौजाई या तार एगो बेटी कम नहीं किस हमारी तू तर ले है पहुना हमरा अपनी बेर उपास रहलन हैं धरी हम चल जाता नहीं जाए ना काहे के चल जाता नहीं जी अभी हम जब तक जी हमरा आवाज सबके आवे के बा आ जाए के बा हमरा मारला के बाद ई का कहे रही सन ना कहे सन हम नहीं ना देखे अच्छा ये बताई रहो लड़की पढ़े ले कि ना पढ़े ले काहे पढ़े ले ना ए महाराज कहीं का कम से कम हमरा को फुटलो आखी त गोड़ लागे के चाहिए हम ओकर फूफा नु हनी 8वां में पढ़ ले 8वां में पढ़त अब हनी काहे लिखे गोड़ लागत काहे अब हम का कहि गोड़ तो सब के लागेले माइयो के पजे ना लागत रहे गोड़ तो पहले नु लागत रही कहतिया एक जानी एक हो- बिता के बिया कि अरे दादी फूफा एहन तो हम नहीं घरे खाली खहन चाची घरे ना खहन महाराज जी हमरा मुंह पे कह दल हरी ना ई ओकरा ना गलती भाई ना कहे के चाहिए गलती ऐसा गलती बा ए महाराज हमार से का काट अच्छा, लइका रुआ बिया। सबके अपना में आपस में लड़ी जा कोनो दिक्कत नहीं के हमने के हित ना त बानी जा
चलाइम जा तो चली आ ना चलाइम जा तो ना चली। पाहुन सुनी ना हाँ। ज्यादा लम्बा चौड़ा में के बतिया के का बा आदमी बुझा गोल धान के गाँव पुआर से चिन्हा जाला रावा जाई आ जाके लेके आई पापा शिकार हम बनाई खिए रवा के हम जब तक जियम ए आदर मानो तने रही इने के सोचे के अलगा हो गला सता इना पूछे से ना पूछे से हम अभी जिया तानी जाए दीजिए रोहे दीजिए छोड़ी धरी ना काहे के पड़ल बनी। धर धर पैसा धर पैसा धर धरी जाए दी छोड़ी हटाई। पाहुन हाँ चलिए 2.5 किलो खसी के शिकार लाओ तनी बनी आराम से आज लइकन के बात होने के बुद्धि नहीं खे हम मारब 2-4 चप्पल सही हो जी असन का टेंशन लेगो चली हम ले चलती बाजार पर भाई कह दिए काला आवाज में तनी हमारे घरे मसाला पीसे के हम आओ तनी 2.5 हम हाथ जोड़तानी हम मसाला पीसे के ना कहम तो लोग के जवन करे पाइन का खे बजा के उपास जाए दीजिए देखी जा हमारे खातिर कोलो हम मत अरे करी कोलो जतनी नहीं खे ओकट में हमारे देखी हमरा मछली शिकार के भूख नहीं खे। मछली शिकार ना हाँ। खसी है अरे सुनी ना अरे रहे दियो महाराज रोआ सब उकुल से प्रेम तूर देनी जा पहले ए महाराज रउआ गजब बानी हम भुला गनी कि हमार एगो जा दी चली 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 ना ना चल तो जाई बोल के आई घरवा। हम मसाला के बोल के हाँ, आओ हाँ, तनी। बोल के आई। आ झोरा ले ले आओ तनी हाँ हाँ गाड़ियों निकाल तनी हाँ, हाँ। और रउआ आई ठीक हाँ, है हाँ। जा तो जुड़ाइए जाइबा देखी रउआ के बताओ त ई त राउर बेटा हो कतन बोम त रउआ दिन से खींची हन नु अब जान जी हमरा मुंह पे कहत अब करियन त ठीके बा। ए पाहु हम तो तने जानी ना मेहरारू घर के खराब ना होली सन मरद खराब होला सन हाथी के दांत बहरी निकल जाई तरौरा कतनो हुर के अंदर करब तो ना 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 अंदर ई ना पहला ही मेहर के बिगाड़ देले बड़न जे दोनों जना के बात कहतनी तो अब सोचे ने कि हम साज के रखी त ना रही सन आ जाए दी अब त कहत हन कि चली पाहुन ले आवतनी जाए दी ओतने से छोड़ी हटाई। जा दी पाहुन किसी आइम जन जन भइल त अरे ना महाराज किसी आई ना हम जाते हैं तब हनु। जाई बाजार में घूम के आई पानन खा ले अरे पान का खा के हम झूठो के बतावा दाब हो के हमार पहुना का कही जाके लड़की वाले मेहनत में मरवावते सन पापा कटनी बिहुनवा करवनी आए हमरा के मेहनत दिवावते सन हमरा धीवा के ना हो कि तोरा नैहर मान आदर ना होला अलगा के बाद हैं चिढ़ावा दिल सन हमनियो के रहन जे 6 गो तिनी अलगा भनी जा काने कान केहू ना जलस ना ही तो जलन के 2 गो चूल्हा जरला 4 गो चूल्हा जरला एक आगना में आए आ ई ढेर गंगा ऊपर अलगा भइल बाई जा कि जनवा देता जा ही तना तकुल जवार के असने सने पतो ये इज्जत के लेता सन त इज्जत चल जाता टाण पद में के